मार बंजारा समाजेर कानी ताणी पुचायेर प्रयत्न कराचा। बरोबर। ज्यादा काई विषय न लेता, हा, हा। मारे भजनेन सुरुवात करेवाळो छु। हा, दादा विषय न लेता पण आपण शांतपणे सांभळे अपेक्षा करू छु। वा, वा, वा। आणि भजनेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की। देवतुल्य वसंतरावजी नाईक की। गुरुवर्य साधुरामजी महाराज की। सगुणामा वेली गजराव गले। ए बाबेरी मा वेली गजराव गले। आळो लागे दया रे भजने रे हो राय। ए सेवाली आरी मा वेली गजराव गले। मानो बादर ज्ञान दे राय हो राय। ए गुरु रे मारी मा वेली गजराव गले। बंजारा समाजेर कुट संत सेवादास महाराज भाटा नंगारा वजदानी गोरमाटीन को मेरे भाइयो। वा रे वा। आज वोज विषय तमार हमार समोर मांडेवाळ छ। हा वा। काय बोलेर? शिकवण देर कोण? केरे बदलेम केरे चा, जे याडी आज चलेगी। ही याडी चलेगी। आणि जेरे माध्यमेर माईती भजनेरो कार्यक्रम। ले मायचं। भजन म्हणजे काई? काई? ए भजने माईती बेटान बाप कळ जाणो। कळी जाय। आणि बोडीन सासू कळ जाणो। कळी जाय। एकी भक्ती। ये दी वात हमारो अनिल महाराज बोलो, जमार हमार कोईतरी बापू बोलो। बोलो, एक नंबर बोलो। ये दी वात तमेन हमेन जर कळगी। तो भक्ती हेगी, केन हरकत छेनी भिया। हमारी याडीरो तेरवीरो कार्यक्रम सफल वेगो हनु केन हरकत छेनी। पण नेमको हमेन येज वात कळरी कोनी। तो बाकी करतानी सेवादास महाराज जंगलेर माई, सरसी खोळार माई भाटार नंगारा वजातानी मार बंजारा समाजेर काना कोपरा ताणी पुजायची आहे वात। खरं। मार बंजारा समाज धार्मिकतार माई वळजायची आहे। खरं। मार गोरमाटीन बाप याडी केन कत, सेवा भायान काई कळो? तीनच वात कळी। तीनच वात कळी। कुणसी, कुणसी रे? एक गौधनेर सेवा। सेवा। दुसरी याडी बापेर सेवा। सेवा। आणि तिसर मार ये बंजारा समाजेर सेवा। एगो सेवा भाया। तीनच वात जेन कळी। ये सेवा। जे 22 प्रांतेर माई। लोक बापूच कच बना। वाया किदो कोनी, देखो कोनी। देखो नी, पण का बापू के बाप? आओ। यार अर्थ काय? करण साधू संत केगे वाते पर ध्यान करेर गरज। गरज। भजन को। काय को? विश्व जगेरी तू जग जननी भावे पापे सनाई। दारे गवण्या रे। ए रगाड बानी भजने मार्ग रे। ए हे हे, विश्व जगेरी तू जग जननी भावे पापे सनाई। हा, हा। अरे गवण्या रे। ए रगाड बानी भजने मार्ग रे। ये विश्वेन निर्माण करेवाळी ऊ जगत जननी। ऊ याडी। तीन लोकुन पैदा करेवाळी। ऊ याडी। ये सृष्टी निर्माण करेवाळी। ई याडी। ओ याडीन प्रार्थना का कररे छा? ए या। ए याडी, ए या। अरे तार शिवाय हमारो कुण वाली छ? कोई पाटे तू ये जगेन निर्माण किदी छी। करतानी तमाम से जग देखरे छा। देखरे। आणि जे याडीरो कार्य आज बेटा कररे छ। कररे छ। धन्य ते मातेचे उपकार। कना फेडिया। धन्य ते मातेचे उपकार। विशेष। येन कच बेटा। हाव। आणि येन कच याडी। याडी। मरेर बाद जेरो कार्य आवच। ऊ याडी धन्यच। मरेर बाद जे कार्य करच। वो बेटाडी धन्यच। आओ। बरोबर। धन्य ते मातेचे उपकार। बरोबर, उपकार। हमार अनिल महाराज बोलो। काय रे? आओ, याडीरो महत्व काई छ? करण भजन को। विश्व जगेरी तू जग जननी भावे पापे। हा, हा, हा। हे रगाड बानी भजने मार्ग। ए विश्वेन निर्माण किदीनी। करताणी नाम आदि भवानी। ए विश्व जगेरी तू जग जननी, भावे पापे तनयानी। वा भाई वा वा। गावण्या रे। आहा। ए काडबानी भजने मा रंगला रे। आओ। तीन देवेन जन्म दिनी। ये विश्वेन निर्माण किदीनी। करताणी तार नाम आदि भवानी। तो कोई जगदंबा क, कोई तळजा क, कोई मरामा क, कोई दुर्गा क। का क? आओ। जन्म दिनी करन क। करताणी याडीरो आज कार्य छ। येरे कनेती जगेर निर्मिती छ। येरे कनेती साधु संत ऋषी मुनी जपी तपी राजा महाराजा तमाम से जन्मेन आया तो या याडीर कनेती। याडी। आओ। अतराती भागो कोनी। देवीदास भाव भजन कच। तारे कन बुद्धीरो भंडार। अरे। हा, बोल। ए सद्बुद्धि देवा सावे जो हजार। हा, ताली बी। मारे जीवाली बयाना बेसानी। ए विश्व जगेरी तू जग जननी, वागे बाबे सनानी। हा, हा, हा। अरे गावण्या रे। ए रे काडबानी भजने मा रंगलानी। तार कन बुद्धिर भंडार छ। तोन प्रथम वंदन का किदो छु? तार कन बुद्धिर भंडार छ। बरोबर। सद्बुद्धि देवास। वेजो हजार। कतई डुंगर खोळा दिवस कर रे वीस। तो आजो। ये मेळेर माई आ। मार जीभली बाताणी बेस। बेस। आणि बोलेर माई येस दा, बोलेर माई येस। करताणी साधु संत केगे, आणि वो वाते पर ध्यान करेर गरज छ मेरे भाइयो। और सारू सुंदर असो कार्यक्रम घडान लाय। तो धन्य गामेवाळेन, ये टांडेवाळेन। धन्य हमारे परिवार। पाच बेटान। पाच बेटार याडी। एकनी चार बेटी। चार बेटी। सुंदर असो परिवार। ओर बेट बेटा, ओर नात्या पोत्या, ओर गण गोत, बेटी जमाई कतराक वियाजी। आओ। तू मोटो छ। केर बदलेम केरो छु मा। सेवा भायान प्रार्थना करा आणि भजनेन सुरुवात करा। करा नी। आओ। करताणी भजन कच। आओ। धोळी धोळी लगवी वाळो रे सेवालिया पगे मखडा। हा, हा, हा। धोळी धोळी लगवी वाळो रे सेवालिया पगे मखडा। हे भीमा नायक बाप तारो धर्मणी याडी। जोडी। हे 11 वरस मा भाया, सरायो गावडी रे, सरायो गावडी। बोल। तारे खांदे पर घुंगडी वाळो रे सेवालिया, पगे मखडा वाळो। हा, हा, हा। पगडी वाळो रे सेवालिया। वा भाई वा। मखडा वाळो रे। हा। जेन कच बाप। वा, वा, वा। ओन कच याडी। हा वा। ओन कच बेटा। धन्यच। पुत्र ऐसा चाहिए एक दाता शूर, ए या। नी तो बिचारी वाज भली याडी, मत गमा आपलो नूर। वाज चालच, बरोबर। बेटा आसो जगेर माई चावच की याडी जार बाद मा, बाप जार बाद मा सुंदर असो कार्य घडाव। ऊ बेटा। आजेरो नामदान, हा, हा। सवारे वाळो अन्नदान। धन्यच। मनी ऑर्डर हमारी याडीन। जाय वाळो सवार। सवार 13 दनेर बाद धर्मराज दरबारेम ये जीवेरो हिशोब ये वाळच, आंगेरो येवणी मळे वाळच। बरोबर। अन वोर सारू सपोर्ट करतानी बेटा याडी सारू। हा, दान धर्म चालूच। ई नामदान आणि अन्नदान वेवाळो एरो सपोर्ट, ये हमारे याडी ताणी पुचाय वाळच। बरोबर। कारण वो सेवा भायान प्रार्थना करेर छ। ए भाया। धोळी धोळी लगवी वाळो रे सेवालिया। पगे मखडा वाळो। हा, हा, हा। पगडी वाळो रे सेवालिया। वा भाई वा। मखडा वाळो रे। ए भीमा नायक बाप तारो धर्मणी याडी। वा भाई वा। हे 12 वरस मा भाया, सरायो गावडी रे, सरायो। गायो गावडी। वा, वा। तारे खांदे पर घुंगडी वाळो रे सेवालिया, पगे मा खडा वाळो। हे, हे, हे। पगडी वाळो रे सेवालिया, पगे मा खडा वाळो रे। आओ, भूरी पठार भाया चरायो ढोर। ये पाले पाले मा ओरो नगारा घोर रे, नगारा घोर। गाऊ धनेन नाद चढायो रे सेवालिया, पगे मा खडा वाळो रे। हा, हा, हा। पगडी वाळो रे सेवालिया, पगे मा खडा वाळो रे। हा। सेवादास महाराज। काई होगो? 11 वर्षेर माई बापे हातेर लकडी हाते म लिताणी 3755 गावडीरो धन। हा। भूरी पठार लिदान छोड दिनो। चराव कीदो। वो तो कुणसो तांडो र। काई न, वो तो कुणसो समाज र। जंगल र। पण भाटार नगारा पानेर थाळी पानेर माई वजाताणी, वो हमारे गौ धनेरे काने काने ताणी पुचायो। वाह। सणाव कीदो। वाह। ऊ सेवादास महाराजेर गोरमाटीचा, ओर वंशेरचा, ओर कुळेरचा। ओरेच। 300 वर्ष वेगे बापू चलेगो, आज ओर नामेर नगारा वाजरो छ। धन्य छ। आओ। 300 वर्ष। अन वो ऊज वात गोरमाटीन सेवा भाया जतान केगो। काय को? अन ऊज कार्यक्रम आजेरो छ। बरोबर। याडी कुण छ? बाप कुण छ? बाप कुण छ? येन ओळखेर गरज। अन हमेन येन ओळखे सारूज भजनेरो कार्यक्रम छ। वा, वा, वा। आहो। बरोबर। अबे ताणी खूप भजन सांभळे। सांभळे। खूप काही भजनेवाळे गामेर माई आपके, गाम बडो हुशार छ। चक हेगे का चक आगे का ते आबाळे तेर लोक। आओ। वा। हमार अनिल महाराजेन दी चार पाच सात फेर वेगी। अन आपण नटकर गली गली वलकाणी छ। हा, हा। पुरो आंध्रार माई गाम गाम तांडेर माई फरच। नाम सुद्धा मालम जो ना, आपण तो गामेर नाम सूत्रो कोनी। आहो। बरोबर। करताणी भजन को। हो। बाप कुण छ? ओळख। आणि याडी कुण छ? येन वळखेर गरज। आहो। हाव। येन वळखेर गरज छ। बरोबर। याडीरी करो सेवा, बापेरी करो सेवा रे, याडीरी करो सेवा, बापेरी करो सेवा रे। ओ खरे देव धर तमार वो दूरो, पीठेनी उपकार वो दूरो। वा भाई वा। पीठेनी उपकार रे। ए, ए, याडीरी करो सेवा, बापेरी करो सेवा रे, याडीरी करो सेवा। बापेरी करो सेवा रे। ओ खरे देव धर तमार वो दूरो, पीठेनी उपकार वो दूरो। पीठेनी उपकार रे। याडीरी करो सेवा। बापेरी करो सेवा। ओ खरे देव धर तमार वो दूरो। पीठेनी उपकार वो दूरो। पीठेनी उपकार रे। याडी बापेर उपकार कना फेड्या? देवीदास भाऊ। हो। अरे ये डीलेर चामडी काढताणी पगेर चेपल बनाया। याडी बापेर पगेर चेपल बना लियो तरी याडी बापेर उपकार। वो हमार बापू जना बोलो। बोलो, बोलो। बेटा। कसो रे? ये बेटा त लागो। येच बेटा। पण बाप कुण छ? ओळखीची आहे। बाप छ शंकर, याडी छ पार्वती रे, बाप छ शंकर। पार्वती रे, बाप छ शंकर, याडी छ पार्वती रे। हे कर लेवा सेवा, वोनूर गती गती रे, कर लेवा सेवा। वोनूर गती गती रे, कर लेवा सेवा, वोनूर गती गती रे। निधोरी पृथ्वी पतारो भार वो दूरो, पीठेनी उपकार वो दूरो। हा। पीठेनी उपकार रे। हा। बाप कुण छ? ओळखीची आहे। याडी कुण छ? ओळखीची आहे। आओ। याडी काय चीज छ? भजन केर सारू छ? केर सारू। भजन, भजन छेनी? कोण? आणि भजनेर माई पॉइंट छ। वो पॉइंट। आणि वो भजने पर ध्यान रखाडेर गरज छ। हा। अहो। बरोबर। बाप छ शंकर। याडी पार्वती। याडी छ पार्वती। ये याडी। करलेव सेवा वोनूर गती गती। गती गती। नी तो बेटा रिये पृथ्वी पतारो भार। भार वंदुरो, फिटेनी उपकार। केव्हा छेनी। संत के। काय? जन्माला आला हेला। बरोबर। अन संसाराचा बोजा वाहत वाहत मेला, खतम झाला। हम याडी बापेन कना याद कराचा? कना? मरे पाई। हा, हा। मरे पाई। पत मारी। हम जितेपणेम ठोकाचा। हो। आणि मरे पच वोनून धोकाचा। कुठं न्याय? देव कना मळिये? कना? देव कु मळिये? मरे प, मरे प। देव मळालेर विये। तो। जना अनिल महाराज को। हो। काशी गो। हाडी। मथुरा गो। हो। देव कधीच कोनी। अनेक तीर्थ फरी आयो। पण देवच कोनी मळो। देव मळो कोनी। हा, हा। देव मळालेर विये। हो। आओ। करण भजन कच। हा। याडी रे करो सेवा, बापेरी करो सेवा रे। याडी रे करो सेवा, बापेरी करो सेवा रे। ओ घरे देव धर तमारो दूरो, ईडेनी उपकार ओ दूरो। वाह भाई वाह। ईडेनी उपकार रे। राठोड साहेब। काय? राठोड साहेब। राठोड गणेश, गणेशरावजी राठोड। तांडा। सकऱ्या नायक तांडा। तांडा। ये भाऊ सामुती। हा, याडी बापेर बालेम बोलो करतानी 31 रुपया देणगी यारी बद्दल धन्यवाद। वाह भाई। सेवा भायारो आशीर्वाद, चालू वासेन सुरुवात। हा, आहो। कारण साधू संत केगे वाते पर ध्यान करे गरज छ। गरज छ भिया। आणि बाप कुण छ? ओळखीचे। हाव। आणि बाप काय ते चीज। हम बापेन बाप कोनी केरे। कोनी। आणि दुसरेन बाप के इंडरे छा। जमिया काय भजन? हाव। जमेनी। देव मळालेर विये। तो भिया। जीतेपणेर माई। सेवा करो। पछ मरेप काई छ? काई छ? करण भजन को। बोल भिया। बाप छ शंकर याडी छ पार्वती रे। बाप छ शंकर याडी छ पार्वती रे। बाप छ शंकर याडी छ पार्वती रे। ए करलेवा सेवा वोनू रे गती गती रे। करलेवा सेवा वोनू रे गती गती रे। करलेवा सेवा वोनू रे गती गती रे। नितोरी पृथ्वी पतारो भार ओ दूरो, ईडेनी उपकार ओ दूरो, हा, हा। ईडेनी उपकार रे। साधू संत केगेच। हाव। वो वाते पर जरा ध्यान देर गरज छ। आणि ध्यान देवाचं जायचं। भजन पूजन कशासाठी? हा, या माणसाला माणुसकी येण्यासाठी। वा, वा, वा। मनक्यारो जन्म एक बार मळो छ रे। एकच बार। देवीदास भाऊ, बार बार मळेनी। मळेनी। पशु का बनत है पनया, नर का कच ना होय। बरोबर। नर एक बार करणी करे। तो नर का नारायण होय लागो। आओ। वा, वा, वा। ये नरेरो नारायण बन जायेर विये। बनेर विये। तो भजनेर माईती आंग तमेन सेज वात कळेवाळ छ। कळीच। कारण भजन को, भजन बाप कुण छ? बाप छ रे राम, याडी छ सीता माता रे। बाप छ रे राम, याडी छ सीता माता रे। बाप छ रे राम, याडी छ सीता माता रे। ए काही लोक मरगे पुराण गाता गाता रे। काही लोक मरगे पुराण गाता गाता रे। काही लोक मरगे पुराण गाता गाता रे। तरी कोनी मळो रे वो मसार वो दूरो। ईडेनी उपकार वो दूरो। हा, हा। ईडेनी उपकार रे। हा। बाप राम छ। याडी सीता। याडी सीता माता छ। बरोबर। बाप छ रे राम, याडी सीता माता। काही लोक मरगे पुराण गाता गाता। पण तरी कोनी मळो रे वो सार वोंदुरो। ईडेनी उपकार। जे याडी बापेरो उपकार छ। कना फेडिया। कना फेडिया। विचार करो। कना फेडिया। येर विचार करो। अन फेडे सारू मनख्यारो, फक्त मनख्यारो मानवेरो जन्म छ। मळो छ रे। पशुर माई याडी बाप छ। कळेनी। पक्षीर माई याडी बाप छ। कळेनी। जीव जंतुम याडी बाप छ। कळेनी। पण याडी बाप फक्त मानव जन्मेर माई कळो। मानवेन कळो तो याडी आणि बाप। करतानी चालू विषय पाई। हाव। आडे। आडे आनंदरावजी वेंटापूर, देवीदास भाऊ। हाव। 21 रुपयार देणगी आई। हाव। मन वाटो आंध्राम जारो छु मको। हा, हा। पण मार आडे मळच क मळे। तो आडे भक्कम मळगे नाही, वो तो बेटे जाम मळगे। मळगो। हा, हा। म्हणजे मारोई कोई परिवार एवढी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये हमारे भाऊ की सामुती। हा। चालू विषय पर 21 रुपयार देणगी आई। वाह। बरोबर, धन्यवाद। बरोबर। चालू विषय सुरुवात। हा। बाप छ रे राम, याडी सीता माता। ए भिया। काही लोक मरगे पुराण गाता गाता। बरोबर। तरी कोनी मळो रे वो सार वोंदुरो। ईडेनी उपकार। कना फेडिया। कना। बाप कुण छ? ओळखीचे आहे। बाप कुण छ? आदराती भागो कोनी। कोनी। बाप छ विठ्ठल, याडी छ रुक्माणी रे। बाप छ विठ्ठल, याडी छ रुक्माणी रे। बाप छ विठ्ठल, याडी छ रुक्माणी रे। ये मत जो पंढरी देव तारे घर छनी रे। मत जो पंढरी देव तारे घर छनी रे। मत जो पंढरी देव तारे घर छनी रे। येथी वधर जीवेरो उधार वोंदुरो। ईडेनी उपकार वोंदुरो। हा, हा, हा। ईडेनी उपकार रे। हा। बाप विठ्ठल छ। याडी रुक्मिणी। याडी रुक्मिणी छ। देखो नी, ये बेटी रुक्मा। पंढरीन जायेर गरज छेनी। काशी मथुरान जायेर गरज छेनी। काय छे? याडी बापेर चारी पग धोलो। वरेच माई देव बोलो। देव कत छ? देव अतच छ। पण हम देव देखेन काशी मथुरा फररे छा। बापरे, प्रयाग जारे छा। हा, हा। वाटन ते वगैरे वगैरे कररे छा। पण देव मळेनी। कचन मळे? आओ। देव अतच छ। देव मळालेर विये तो भजन कच। बोल। बाप छ रे कृष्ण, याडी छ तारी राधा रे। बाप छ रे कृष्ण, याडी छ तारी राधा रे। बाप छ रे कृष्ण, याडी छ तारी राधा रे। ए करले, ए करले वा भगती सारी ती साधा बाधा रे। करले वा भगती सारी ती साधा बाधा रे। करले वा भगती सारी ती साधा बाधा रे। स्वामी वासुदेवेरी ललकार ओ दूरो। पीडेली उपकार ओ दूरो। वा भाई वा। पीडेली उपकार रे। ये चालू विषय बोलणो भाऊ रामचंद। वाह। लिंगापुर। हाँ। ये हमारे बापू सामुती 110 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। 110 रुपया। जाधव गणेश, रेवाळो सकऱ्या नाईक तांडा, ये भाऊ सामून सुद्धा 21 रुपया देणगी मिळी। धन्यवाद। देवीदास भाऊ। ओ, मको मार बढत्या कोई छेनी मको। तारी, 110। तारी आव गेली। तार जादोर कती पेलो नंबर छ? मन मालम छेनी एवढी छ करताणी। सेवा भायार नाम चौकेम लावीये। हम जाधव वाळे। छातीन हात लगान केता बाद। गामेर माई आसो कार्य घडा देवीये। हमच जाधव वाळे छा। एक नंबरे पर। गामेर माई पंगत घडा देवीये। हम जाधव वाळे। गामेर माई देवीर पूजा कर देवीये। हमच जाधव वाळे, शेरांग। घर घर जान नारदा फेर देवीये। हम जाधव वाळे। पुजार जा कानबूत चोर देवीये। ये बाणोत वाळे, मच्छी। येच बाणोत वाळे। कोनी एवढी जाधव आचे छ, आपणे समोर वात छ। हा, हा। आपणे समोर वात छ करताणी केरो छु। एवढी जाधव आचे छ। आचे। देवेर परीक्षा लेवाळ छ। बरोबर। तमार हमार कतेर कुण छ? कुण? देवीदास भाऊ। हो। बाप छ रे कृष्ण, याडी छ तार राधा। करलेव भक्ती। छेती साधा बाधा। काई टिळा लगार गरज छेनी, माळा जपेर गरज छेनी, काई गरज छेनी। फक्त याडी पागेर, याडीन बापेरे पग धो। बेटान याडी बाप कळ जाणो। कळ जाणो। अन बोडीन सासू ससर कळ जाणो। वोत याडी बाप तमार। ये these वात कळगी, वेगी भक्ती। संसारेर माई वेगी भक्ती। कत जाय? ये दी वात हमेन न कळती विये तो कतराई नंगारा कुटिया, कतराई पंगत करिया, तो देव मळेवाळ छेनी। याडी चलेगी। चलेगी। याडी चलेगी। चलेगी। हाव। ए याडीरो उपकार कना फेडिया? हाव। अब फेडलो। ये चालू विषय पाई कमल सिंग तहसीलदार, राहणार पैनूर। साईनूर। साईनूर। हा। ये बापू सामून सुद्धा चालू विषय 151 रुपया देणगी आई। ओर बल धन्यवाद छ। धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात छ। भजन को। हो। हा। वा तेलंगणा। ई याडी चलेगी। चलेगी। आणि आज वरो कार्या दणदणीत छ। याडीरोच कार्या छ। कार्या छ। हा। ओर बदलेर माई बोलेर छ। भजन। याडी तोन जग वताईच, तोन तावडे छेनी मलाईच। ए प्रेमेरो पाना पराई रे, याडी तोन नानक्याती मोठो बनाईच। ए याडी तोन जग वताईच, तोन तावडे रे छेनी मलाईच। आजी प्रेमेरो पाना पराई रे, याडी तोन नानक्याती मोठो बनाईच। धन्य ते मातेचे उपकार। ए भिया। धन्य ते मातेचे उपकार। ये याडीर उपकार। ई याडी। ये याडी चलेगी। पाच बेटान याडी जन्म दिनी। याडी तोन जग बताईच। तोन तावडेर छेंडी मलाईच। प्रेमेरो पाना पराई रे याडी तोन। बेटा नानक्याती मोठो बनाईच। धन्य ते मातेचे उपकार कना फेडिया। अब मरगी कना फेडिया? को बनाब? कना फेडिया? ये विषयच। मेरे भाइयो, घणे भजन सांभळे छो। हुशार गाम छ, बडे बडे भजन याद आवगे छ। चातुर तो चातुर। जना हम गाडी माईन उतरे। एक देख डोकरी उभी ती। हा, देखरी हमार साम टकर मकर। डोकरी देखरी। हा, हा। या। ये बुढे बसेर कसे बोलावे कला को। 70-80 वाळेन। अब मन तो 74 हे, ये दिखा रोज डोकरा। बात तो खरीच। जवान जवान भजनेवाळे बुलाणो काय, ये डंगरा डुंगरीन पकडन लियारेच का? काई बोलायचं कला रंडवा हून। हनी केरी। सन मस्करी बादळणी। हो। हो। अरे भाईयो, हो। वात खरतर म्हणून काही चुकन छेनी। छेनी, छेनी। 60, 70, 75 वर्षेर मनक्या काही बोलेवाळा छ। हा। कारण मार फुटे तुटे विचार आपणे समोर मांडेवाळो छु। बरोबर। और म काही भूलचूक वे जाय तो पदरेम लेव करतानी भजनात केना को। कारण भजन को। याडी दोन जागे वताईचा। याडी दोन नानक्याची फोटो बनाईचा। हे 9 मिना याडी रे बेटा। अरे भियो। तोन पेटे मा वगाई। वा जोडी। नाडी नाडी रो बेटा। सांभळो भियो। तोन दूध पराई। वा भाई वा। आजी तावडे रे छेनी मलाईचा रे। याडी दोन जागे मलाईचा। हा, हा। तावडे रे छेनी मलाईचा। बोल भाई प्रेमेरो पाना भराई रे। याडी मोठो बनाईचा। ऊ याडी 9 मिना पेटे वगाई। पाणी दूध करन पराई। तावडेर छेंडी मलाई। ऊ याडी। ऊ याडीर उपकार कना फेडे। कतराक तकलीफ सहन कीदी वे। देवीदास भाऊ, हाव। पेलो भाग म कॅसेट तयार कीदो। हाव। जना मारी याडी मन क्यारेन के या, हो। तू मार सोबत चाल मको, या कॅसेट तयार करेर छ। हाव। मारी याडी के मन कना कतले जावची बेटा के लागो। हा, याडी तोन कहाले जारो छु मको। तार भरोसे पण चार स्टेट फरन आई छु। बरोबर। अन मार सोबत तू चाल। चाल याडी। अब तू काही दनेन जायवाळी छी। हा। 85 वर्षेर मारी याडी। रे वा। ओन लेगो अन कॅसेटेर माई तयार करन लाय। अबे जत कॅसेट होतं डोकरी डकत दिस टकर मगर बोली। हाव। हा। मारी याडीन वाटगो। हा। मार छोरा खूप आचो भजन बोलच के लागो। खूपच आचो। मन नेहमी मारी याडी क। काई? बेटा, ओ। से लोक कच रे के लागो। वा। तार छोरा भारी आचो भजन बोल। खूपच आचो। भारी आचो भजन बोल। खूपच आचो। तू एक काम कर के लागो। कसे? मग काई करू या? हा। एक काळो दोरा पगेन भांद ल के लागो। एवढी बाई लोक बांधच काय उभा? बालपता हे होते ना? बांधत चढी, टोक न लागी। मको कशेर याडी? हा। के लागो तोन टोक न लागी चाय, नजर न लागी चाय करतानी काळो दोरा पगेन भांद ल के लागो। शाबास। मन वाटगो वात खरच मको। वात। जना बाहेर डिलिव्हरी वच, हा। जना नानक्या पगेन काळो दोरा भांदच। हा, जना मारी याडीन म के, हा। या, ओ। आवडा काळो दोरार माई आवडी ताकद छ मको, एक नंबर। की पगेन भांदे ती वो नजर लागेनी, हा, हा। वो टोक लागेनी। गुड। पण म आवडा भला काळो भुर मनक्या सोबत बघून मग कशान टोक नजर लागे मग? मन येर सारू लायची काय तू? ओर सारू रे, केर सारू तू? वा। ठीक छे बा, मार छत्र छायाम रे बापू, तो टोक न लाग। मन लागे ताली। आवडी ताकद वो काळे दोरार माई छ करतानी काळो भुर मनक्या मार सोबत बघाय हिंडू छु। भजन कोण तार लाग?